तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवाः लय्। इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वलय् दकलय् न्हापां जि सूर्यकृष्ण महर्जनपाखें ज्वजलपा, नमस्कार अनि अभिवादन दु। थौंया ज्याझ्वलय् पाहां थज्याःम्ह ब्यानातयागु दु, गुम्ह तामाङ समुदाय अर्थात् तामाङ खः, तर नेवाःतय्सं थें तुं नेवाः भाय् ल्हानादी। वय्कःलिसे खँ ल्हायेत्यनागु प्रसंग नं नेपाःया न्हय्गू प्रदेश मध्ये 3 नम्बर प्रदेश, 3 नम्बर प्रदेशया नांया सन्दर्भयात कयाः नेवाःतय्सं तसकं चासो तयाच्वंगु दु। आः थ्व 3 नम्बर प्रदेशया नां नेवाः ताम्सालिङ जुइमाः कि, नेपाल मण्डल जुइमाल कि, बागमती जुइमाल कि, या मेगु छु जुइमाः, राजधानी जुइमाल कि लगायतया खँ। अले नेवाःतय् दथुइ विशेष यानाः निगू कथंया मत खनेदयाच्वंगु दु। छगू मत दइगु नेवाः ताम्सालिङ धकाः तामाङतलिसे जानाः नेवाःतय् व तामाङतय् पहिचान पिबीगु कथंया थ्व नां जुइमाः, नेवाः ताम्सालिङ प्रदेश जुइमाः धकाः चाहिँ धयाच्वंगु दुसा छथ्वःसिनं धाःसा मखु, थ्व धइगु नेपाल मण्डल जुइमाः, नेपाल मण्डल धायेबलय् भौगोलिक व ऐतिहासिक रूपं थ्व सकसिनं साझा जुइ धइगु कथंया तर्क तयावयाच्वंगु दु। थ्व अवस्थाय् तामाङ समुदायं गज्याःगु कथं थुइकाच्वंगु दु ले सा, तामाङ समुदायया भावना छु खः ले सा, 3 नम्बर प्रदेशया नांया सवालय्, पहिचानया सवालय्, थुकिया प्रसंगयात कयाः सल्लाह बीगु निंतिं तामाङ समुदायया छम्ह आदिवासी जनजाति अभियन्ता कथं न्ह्यःने वयाच्वनादीम्ह छम्ह तामाङ समुदायया विद्वान कथं नं म्हस्यूम्ह वय्कः खः अजितमान तामाङ, वय्कःलिसे न्यंकन पाखे वने। अजितमानजी, ज्वजलपा, फ्याफुल्ला। ज्वजलपा, नापं फ्याफुल्ला तामाङया। अजितमानजी, थौंकन्हय् सामाजिक सञ्जालय् स्व या नेवाःतय् पति सञ्चार माध्यमय् या तामाङतय् सञ्चार माध्यमय् धाये, गु थासय् चाहिँ थःपिनिगु पहुँच दु तामाङ व नेवाःतय्, इमिसं सकलसिनं छगू कथं बहस यानाच्वंगु दु 3 नम्बर प्रदेशया नांया सन्दर्भय्। नेवाः ताम्सालिङ प्रदेश नां धकाः तयेगु ला कि, या नेपाल मण्डल नां प्रदेश तयेगु ला कि, या चाहिँ बागमती प्रदेश धकाः नां तयेगु धइगु विषयलय् बहस जुयाच्वंगु दु। अले नेवाःतय् खँ ल्हायेगु खःसा नेवाः ताम्सालिङ धाइपिं नं दु, अले नेपाल मण्डल धाइपिं नं दु, थःगु ढंगं लबिङ नं यानाच्वंगु दु। तामाङतय् दृष्टिकोणय् छु खः? दकलय् न्हापा चाहिँ जिगु चाहिँ, जि तामाङतय् दृष्टिकोण छु खः धाइबलय् थ्व इतिहासय् चाहिँ पृथ्वीनारायण शाह सिबें न्ह्यः अबलय् चाहिँ मकवानपुरय् चाहिँ दिग्बदन सेन जुजु दु, पृथ्वीनारायण शाह गोर्खाय् स्वनिगः दुने नेवाः धइतय्, तर जयप्रकाश मल्ल नेवाः खः कि मखु, आः तक आइडेन्टिफाइड नेवाः खः धकाः धयागु चाहिँ दसि लुयाच्वंगु मरु का। न्ह्यागुसां शासक जाति व इलय् निसें झीसं स्वयेगु खःसा दिग्बदन सेनया पालंनिसें आः तक तामाङतय्त चाहिँ राज्यं ला अथें चाहिँ ल्याका तयेतल, नेवाःतय्सं नं अथें तइतय्गु दु। तर नेपालया सन्दर्भय् आः लिपा चाहिँ छु जुयावल, 2039 साल गोर्खाली उपनिवेशवादं नेवाः तामाङ दक्व नइबिल। व धुंकाः चाहिँ 104 वर्षया तानाशाही राणा शासन ब्रम्हूतय्त तक नं ल्याका तल, आखा ब्वंके मबिया तल। व धुंकाः लिपा गु पञ्चायती एकतन्त्री हाकनं वल। व गोर्खाली जो उपनिवेशवादं चाहिँ दय्का तयागु पति केन्द्रीकृत खस जाति, खस धर्म, खस संस्कृतिया केन्द्रीय राज्ययात अन दुने नं चाहिँ व चाहिँ एकतन्त्री जहानया राणा शासननिसें निर्दलीय राजाया जुजुया चाहिँ पञ्चायती व्यवस्था तक वइबलय् नं तामाङत चाहिँ राज्य ला दये दु, नेवाःतय्सं नं ल्याका तयागु चाहिँ दसि दु। व दसि चाहिँ आः तक नं यक्व हे चले जू। नुवाकोटनिसें दोलखा तक चाहिँ कुमाइको घुमाइ जैसीको जाल, नेवालको तुलो भोटेको काल, भोटे धकाः सेंतय्गु काल धकाः दु का। अले मेगु नं तामाङ दुने चाहिँ छगू थज्याःगु हे उखान चाहिँ यक्व हे तसकं चले जू। नेवार इष्ट हुँदैन, बाउ दुष्ट हुँदैन धकाः च्वइतय्गु। नेवाःत इष्ट जुइ मखु धइगु मतलब छु धइबलय् थ्व नं झीसं थुइमाः। तर 2039 साल लिपा अथे मरु। जब पद्मरत्न तुलाधरं न्हू दयाः भिन्तुना आन्दोलन न्ह्याका हल, उकिं चाहिँ थःगु म्हसीका, थःगु चाहिँ पहिचान, थःगु चाहिँ दक्व दक्व चाहिँ माला मातु वःबलय् चाहिँ अबलय् चाहिँ तामाङ व नेवाःत नापं च्वनाः ज्या यायेगु ज्याझ्वः सुरु जुयावल। पुलांगु हिस्ट्री न्ह्यागु हे जूसां नं आः 2039 लिपाया नेपाल संवत्‌या गुपति चाहिँ म्हसीकाया आन्दोलन दु। व धुंकाः चाहिँ झी नेवाः व तामाङ छथाय् छप्पँ छधी जुया वइच्वंगु दु। तामाङतय्सं ताम्सालिङ धाः, ताम्सालिङ धयो, तामाङ धयो, तामाङ जुल। तामाङया सर्ट फर्म इङ्ग्लिसया ENG थें थ्व ताम जुइ, सा धयो जमिन का, भूमि का, ल्यान्ड का, लिङ धयो चाहिँ थ्व चाहिँ झीगु कन्टिनेन्ट अथवा क्षेत्र, प्रदेश जुइ का। ताम्सालिङ धयो तामाङ भाषां खः का। अय्‌जूगुलिं नेवाःतय्‌गु चाहिँ स्वंगः जिल्ला, गुपट्टि काठमाडौं भक्तपुर ललितपुर दु। काठमाडौंया चाहिँ भ्याली जक झीसं म्हसीका कयाच्वंगु दु। थ्व नेवाःतय्‌गु देश खः धकाः तामाङतय्‌सं स्वीकार यानातयागु दु। अय्‌सां नं 9औं शताब्दी तकया काठमाडौंया अभिलेखत स्वइबलय् तामाङत काठमाडौं नाप यक्व हे चाहिँ स्वापू दु। तामाङया चाहिँ व गां धकाः च्वयातःगु चाहिँ यक्व हे दसित ल्वहं आखःत च्वयातःगु दु। जस्तै याम्बु कोर्मा, याम्बु ब्रुम, याम्बु महानगर धइगु छु? याम्बु धइगु काठमाडौं, स्वनिगः। उकिं त तामाङतय् थःगु हे थःगु भाषां नाला कयातयागु दु। तर तामाङतय्‌सं थ्व स्वंगू जिल्ला आःया चाहिँ ख्वप, यल र व येँयात चाहिँ तामाङया चाहिँ लागा धकाः दाबी यानाच्वंगु मरु। उलि जक मखुसें तामाङतय्‌सं अझ कम्प्रोमाइज यानाः चाहिँ गु आःया चाहिँ 3 नम्बर प्रदेशया 13 वटा जिल्ला मध्ये स्वंगू जिल्ला जक नेवाःतय्‌गु जिल्ला खः, बाँकी 9 जिल्ला, 10 जिल्ला चाहिँ तामाङतय्‌गु पूर्ण बहुमत जिल्ला खः। मकवानपुरय् दकलय् अप्वः जनसंख्या दुगु जिल्ला खःसा काभ्रे, व धुंकाः नुवाकोट, अथे धादिङ, प्यखेरं दक्व स्वयेगु खःसा तामाङया पूर्ण बाहुल्यता दु। कुल जनसंख्याया 13% तामाङतय्‌गु दुने नेवाःत गुलि दु? 3% चानचुन ला खः नेवाःत। अय्‌जूगुलिं अय्‌सां तामाङतय्‌सं गुपट्टि चाहिँ सहानुभूति प्वंकाच्वनागु दु। नेवाःतय्‌सं प्वंकेगु ई वल। न्हापा इतिहासं नं नेवाःतय्‌सं तामाङतय्‌त ल्ह्याकातल। नेवार चाहिँ इष्ट हुँदैन, बाउ दुष्ट कहिले हुँदैन धकाः उखानय् दु। अले चाहिँ कुमाइको घुमाइ, जैसीको जाल, नेवारको तुलो भोटेको काल धकाः व न्हापांनिसें व झीसं आः चाहिँ दक्व न्हंका छ्वयेगु लागि नं तामाङतय्‌सं अझ नं का ताम्सालिङ म्वाः झीत। झीगु ऐतिहासिक दसि दय्‌क दय्‌क दक्व थ्व 3 नम्बर प्रदेश ताम्सालिङ दयेमाः धकाः तामाङतय्‌सं गबलें मधाः। नेवाः नाप मिले जुयाः वनेमाः, नेवाः गुलि पासापिं नाप मिले जुयाः, अय्‌जूगुलिं नेवाः ताम्सालिङ धकाः, ताम्सालिङ नेवाः मखु, तामाङतय्‌सं स्वीकार यानाः नेवाः ताम्सालिङ धकाः स्वीकार याना वयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं तामाङतय्‌सं चाहिँ ताम्सालिङ हे माः धकाः चाहिँ जबरजस्ती चाहिँ गनं नं धयाच्वंगु मरु। तर नेवाः छम्ह निम्ह पासापिं, वय्‌कः पासापिं जिं बांलाक हे म्हस्यू, वय्‌कःपिं वास्तविक रूपय् नेपालया आदिवासी आन्दोलनय् वय्‌कःपिनिगु जि चाहिँ अपाय्‌सक भूमिका दु धकाः जितः चाहिँ धायेगु जितः चाहिँ हिम्मत मरु। छाय्‌धाःसा वय्‌कःपिं बेगल राजनीतिक रूपमा चाहिँ राजनीतिक म्हसीका दय्‌काः वयाच्वंपिं पासापिं जक खः। तर आदिवासी आन्दोलन गु पद्मरत्न तुलाधरं न्ह्यागु आन्दोलन कथं वनेगु खःसा तामाङतय्‌सं सेक्रिफाइस यानाः ताम्सालिङ नेवाः मधाः तामाङपिन्सं नेवाः ताम्सालिङ धयाच्वंगु दु। आः थुकियात हे नेवाःतय्‌सं स्वीकार मयाःगु खःसा आः 10 जिल्लाया अत्याधिक बहुमत दुगु तामाङपिन्सं मकवानपुर जिल्ला आः तामाङ व नेवाःपिं दथुइ छु जुइ? नुवाकोट जिल्लाय् छु जुइ? काभ्रेया अन बनेपा व चाहिँ पाँचखाल अले चाहिँ मेपिं दक्व फुक्क गांया बिचय् दथुइ छु जुइ? अय्‌जूगुलिं नेवाः व तामाङया बिचय् गु सम्बन्ध क्वातुकेगु लागि नं आःया लागि नेवाःतय्‌गु गु यल, येँ र ख्वपया स्वंगूगु नेपाल मण्डलयात थ्व चाहिँ व बर्मूतय्‌सं चाहिँ हात्तीया सुँड धकाः चाहिँ व किसिया अथें तयाः दु, नेवाःतय्‌सं जिपिं सिन्धुली तक दु धकाः व चाहिँ मछासे च्वनेमाः। व नेवाःतय्‌सं चाहिँ गोर्खा आरुगा तक दु, गन केरुङ तक दु, गन दु केरुङय् नेवाःत? त्रिशूली दु, गन सिन्धुली दु, नेवाःत छाय् दु? बिजनेस सेन्टरय् जक दु इपिं। आदिवासी मखु अन इपिं। इपिं बिजनेस याः वःपिं खः न। आदिवासी खःसा स्वनिगः दुनेया खः। अय्‌जूगुलिं झी नेवाः व तामाङ मिले जुयाः वनेगु बाहेक मेगु चाहिँ छुं जुयाः नेवाः पासापिन्सं नेपाल मण्डल धकाः वनेछ। नेपाल मण्डल धइगु नेपाल भाषा गन छु? नेपालया नेपाल भाषा छु मिनिङ दु? नेवाः भाषा नेपालया मिनिङ मरु। नेपाल धइगु नेपाल भाषा, नेपालयात नेपाः धइथें खः। तर नेपाःया मू मिनिङ चाहिँ बौद्ध धर्म कथं वइ। नेपाल धइगु न्हापा चाहिँ बाखा बहिया देश धइथें वः। जिमिगु आः तक नं चाहिँ गुलि नं बौद्ध ग्रन्थय् थ्व चाहिँ बाल्युल धकाः चाहिँ बहाल व बहिलया देशय् अनुवाद यानातःगु चाहिँ सफूत धकाः लासा तक अझ नं चाइनाया लासा तक अझ नं व सफूत दयाच्वनी। जिके नं व सफू अझ नं दनि। अय्‌जूगुलिं थज्याःगु रियल हिस्ट्री मस्वसें थ्व चाहिँ सामन्तवादी, थ्व चाहिँ म्हिगःया ब्रह्मवादी जो राज्य सत्ता च्वयातःगु हिस्ट्री स्वयाः झी नेवाःत चाहिँ त गन तक दु धकाः चाहिँ तामाङ व नेवाःया दुने चाहिँ गु कचबच पिकायेगु खँ जुयाच्वंगु दु, थ्व चाहिँ तसकं हे बांमलाःगु। धायेबलय् छिगु भनाइ कथं चाहिँ नेपाल मण्डल नां तयेगु बुति तामाङतय्‌गु लागि स्वीकार्य जुइ मखु, नेपाल मण्डल मतसे नेवाः ताम्सालिङ प्रदेश धकाः 3 नम्बर प्रदेशया नां तयेमाः धइगु छिगु भनाइ। 3 नम्बर प्रदेशया वये जिगु भनाइ चाहिँ छु ला, ठीक जू, नेवाःतय्‌गु चाहिँ स्वंगू जिल्ला ख्वप, यल व चाहिँ गु येँया कायेगु खःसा झीत छुं अथे चाहिँ सुनानं व थुकिया विरोध याइ मखु। स्वंगू जिल्लायात नेपाल मण्डल धयागु खःसा। तर आःया 3 नम्बर प्रदेशया 13 वटा चाहिँ जिल्लाहरू, गु जिल्ला काटे दु, व 13 वटा चाहिँ जिल्ला मध्ये स्वंगू जिल्ला जक नेवाःतय्‌गु बाहुल्य क्षेत्र खः। अय्‌सां नं थ्व 3 नम्बर प्रदेश दकलय् अप्वः बाहुल्यता स्वयेगु खःसा तामाङपिनिगु हे दु। आदिवासीको रूपं स्वयेगु खःसा तामाङपिनिगु हे खः। आदिवासीपिनिगु चाहिँ जनसंख्याया आधारय् स्वःसा, भाषिक आधारय् स्वःसा नं तामाङतय्गु बाहुल्यता दु। अय्जूगुलिं अय्सां तामाङतय्सं ताम्सालिङ जुइमा धकाः धयाच्वंगु मरु। नेवाः ताम्सालिङ, छाय् धाःसा स्वनिगःया चाहिँ गु राजधानी प्रदेशया नं खँ हयाच्वंगु दु। राजधानी दुने नेवाःत दुगुलिं नेवाः। अले पिने झीपिं तामाङत दुगुलिं तामाङ। अय्जूगुलिं नेवाः ताम्सालिङ धकाः चाहिँ तामाङतय्सं स्वीकार यानाच्वंगु दु। उकिं जिं न्हाचः हे धया नं, तामाङतय्सं ताम्सालिङ नेवाःत गन मधयानि आः नं। नेवाः ताम्सालिङ धकाः धयाच्वंगु दु। तर थ्व इलय् छुं जुयाः नेपाल मण्डल धकाः वल धाःसा तामाङपिन्त तसकं चाहिँ बेमान जुइ। नेवाः व तामाङपिनिगु गु न्हापांनिसेंया सामन्तवादी कालनिसेंया गु झीगु चाहिँ सम्बन्ध चाहिँ व गु किसिमया मभिंपट्टि सम्बन्ध दु, हाकनं व सम्बन्ध चाहिँ ब्वलना वनी। अय्जूगुलिं थनया ज्यापुत, थनया प्रजापतित, थनया जमिन नाप स्वापू दुसा, थन श्रेष्ठ, जोशीपिं, राजोपाध्यायपिं, भण्डारीपिं जमिन नाप इपिं स्वापू दु ला? मरु। तामाङपिनिगु ला थुंसा भाप्सा केसा, birth of land, origin of land, अले चाहिँ माइग्रेट अफ ल्यान्ड धइगु ताम्सालिङ थ्व लागा चाहिँ दक्व चाहिँ ऐतिहासिक रूपं दु। अय्जूगुलिं थ्व नेपाल मण्डल धकाः चाहिँ धयागु सिबें नं नेवाः ताम्सालिङ धयागु चाहिँ दक्वसित चाहिँ बांलाइ, अझ भिं जुइ धयागु चाहिँ जिगु धापू खः। तर चाहिँ नेवाःतय्गु छगू पक्षधरत, सांसदत धाये मेपिं चाहिँ नेपाल मण्डल धकाः वनाच्वंगु दु। आःया अवस्था लिपांगु इलय् चाहिँ संसदय् नं नेपाल मण्डलया नामं हे चाहिँ पास जुइगु सम्भावनात दु, सम्भावनात यक्व दु। तामाङतय्सं नं स्वीकार याइ, खय्‌बर्मीतय्सं नं स्वीकार याइ। थ्व भौगोलिक नां जुल, थ्व ऐतिहासिक नां जूगु कारणं जातिगत मखुत धइगु चिज कथंया खँत वयाच्वंगु दु नि सा। व मखु, थ्व थथे मखु। बरु ताम्सालिङयात न्हापांनिसें स्वीकार यानाच्वंगु दु। माओवादीं ला ताम्सालिङ प्रदेश धकाः नाला कयातःगु दु। एमालेया नं अबलय् चाहिँ लोकतान्त्रिक तामाङ संघपिन्सं, एमालेया तामाङ संघ न्हापाया पुलांगु एमालेया तामाङपिन्सं नं ताम्सालिङ धकाः कयातःगु दु। नेपाली कांग्रेसया तामाङतय्सं नं ताम्सालिङ हे धकाः कयातःगु दु। अय्जूगुलिं आः नेवाः पासापिं दुने चाहिँ गु नेपाल मण्डलया, नेवाः देय्‌या, गु नेवाः नेसनया खँ झीसं धयाच्वनागु दु। व नेवाः नेसन राष्ट्र जुइगु लागि छु छु कम्पोनेन्ट माः? झीसं नां जक बियाः राष्ट्र जुइ मखु, नेसन जुइ मखु, झीगु स्वापू उके दइ मखु। तर तामाङपिनिगु ला तामाङ व सा व लिङ धकाः जमिन नाप स्वापू दुगु खः। अय्जूगुलिं थ्व खँ तसकं चाहिँ नेवाः पासापिन्सं थुइमाःगु खँ छु खः धइबलय् थ्व तामाङपिनिगु चाहिँ जमिन चा नाप चाहिँ स्वापू दुगु खँ खः। यदि आः थःगु जमिन वन धाःसा तामाङपिन्सं छु याइ धइगु चाहिँ आःया चाहिँ चेतना, आःया सचेतना, आःया गुपट्टि न्हू गणतान्त्रिक नेपाल, संघीय गणतान्त्रिक नेपालय् न्हापा थें आः जुइ मखु। अय्जूगुलिं नेपाल मण्डल जुल कि तामाङतय्सं स्वीकार याइ धइगु खँ चाहिँ जितः चाहिँ अथे गबलें मचाः। गुगुं तामाङतय्सं नेपाल मण्डल स्वीकार याइ धइगु चाहिँ जिं आःतक चाहिँ मनय् कयाच्वंगु मरु। छु जुयाः राजनीतिक रूप खः, राजनीतिक रूपं पार्टीं चाहिँ थथे यायेमाः धकाः धयाः इमित थःगु म्हसीका सिबें पार्टी तःधं जूपिन्सं चाहिँ अथे याये फु। तर चाहिँ जिं खनागु ऐतिहासिक रूपं गु थ्व म्हसीकाया लागि, पहिचानया लागि, थःगु राष्ट्र, थःगु नेसन धइगु आः राज्य खः, थ्व चाहिँ संघीय नेपालया राज्य खः धकाः चाहिँ गु दक्वसिनं आः चाहिँ थुइधुंकूगु इलय् आः नं तामाङ सांसदतय्सं व काइ धइगु खँ चाहिँ जुइ मखु। व चाहिँ तामाङतय्सं इमिसं नवानाच्वंगु चाहिँ ताम्सालिङ धकाः धयाच्वंगु दु। इमिसं बरु व सहमत प्वंकाच्वनागु छु खः धाःसा नेवाः ताम्सालिङ खः। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु इन्डिजिनस टेलिभिजन। इन्डिजिनस टेलिभिजनय् नेवाः सरोकार आः छकः दिपा काये, दिपा लिपा हाकनं वय्कः अजितमान तामाङलिसे सःलापाखे वने। थ्व हे वइगु असार 2 गते शनिबार खुन्हु ख्वप महेश्वरी ब्याङ्क्वेटय् जुइत्यंगु ख्वप कल्चरल इभ 2075 स्वझ्याःया निंतिं सकसितं दुनुगलंनिसें इनाप यंकाच्वना। मू पाहां ख्वप नगरपालिकाया मेयर सुनिल प्रजापति, विशेष पाहां ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठ, नाप नापं येँ, यला, ख्वपया नांजाःपिं कलाकारपिं। टिकटया मू खः 1000 जक। डिनरया नं व्यवस्था दु। टिकटया निंतिं स्वापू 9841257065। 9849125548, 9851115737, 9849219700, 9841552011। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6 ता 8 ता इलय्, सुथसिया 5 ता 8 ता इलय्, न्हिनेसिया 12 ता 8 ता इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। छिं थ्व इलय् स्वयाच्वनादीगु दु इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वलय् हाकनं छकः जि सूर्यकृष्णपाखें लसकुस नापं अभिवादन यानाच्वना। थौं सल्लाह ब्याकाच्वनागु दु। वय्कः अजितमान तामाङजु लिसे, अजितमान तामाङजु गुकथं नेवाः ताम्सालिङ प्रदेश जुइमाः नां आःयु 3 नम्बर प्रदेश नेपाल मण्डल जुल धाःसा तामाङतय्सं स्वीकार याइगु अवस्था मदु धइगु कथंयु खँ वय्कलं धयादीगु दुगु जुल। आः ल्यंदनिगु खँ वय्कःलिसे हाकनं सल्लाह ब्याके नि। अजितमानजु, थ्व इलय् यदि 3 नम्बर प्रदेशयु सांसदतय् बुति संख्या स्वल धाःसा, 109 जना आः दु, न्हापा 10 दु, छम्ह मन्त, धायेबलय् नौ जना दु, 109 जना। उकी मध्ये जनजातितय् बुति ल्याः चाहिँ 50 जना दु, करिब करिब। नेवाःतय् बुति करिब 28 जना दु, तामाङतय् करिब 12 जना दु। थ्व अवस्था खः, मेगु बुति खस आर्ययु बुति अधिकांश चाहिँ सांसदत दु खनेदत। दलगत रूपं स्वयेगु खःसा चाहिँ नेपाल कम्युनिस्ट पार्टीयु बुति दुई तिहाई बहुमत दुगु बुति अवस्था। दलगत धायेबलय् नेपाल कम्युनिस्ट पार्टी दुने नं चाहिँ पूर्व एमाले, पूर्व माओवादी केन्द्र। धायेबलय् थ्व राजनीतिक दृष्टिकोण, अन बुति संख्यात्मक चाहिँ सांसदतय् बुति उपस्थिति दृष्टिकोण, थ्व कोणं स्वयेबलय् छु जुइ थें च्वं? आः चाहिँ थुके चाहिँ पार्टीगत निर्णय यानाः चाहिँ व्हिप जारी यानाः चाहिँ छगू चाहिँ लागू यानावनी बुति अवस्था गुलि तक खंका च्वनादीगु दु छिं? उकिया लागि नं न्हापा चाहिँ पोलिटिकल्ली माओवादीं स्वीकार यानातयागु ताम्सालिङ थ्व 3 नम्बर प्रदेशगु आःयु चाहिँ प्रदेशयु नक्सा दु। व गथे खः अथे वइच्वं। छगू हे सातवटा प्रदेश मध्ये नेपालयु छगू हे जक प्रदेश 3 नम्बर प्रदेश खः। उकियात झीसं न्हापांनिसें ताम्सालिङ धकाः दक्व थासय् चाहिँ म्हसीका प्रचार प्रसार जुइधुंकूगु चिज खः। उकिं चाहे बर्मुत जुइमा, चाहे नेवाःत जुइमा, न्हापा माओवादी नाप स्वापू दुपिं सकसिनं उइत ताम्सालिङ धकाः थुइ। अले स्वनिगः दुनेयु चाहिँ येँ यल ख्वपयु गु खः, उकियात नं व हे कथं नेपाल मण्डल, नेवाःतय्यु चाहिँ नेसन, नेवाः देय् धकाः थुयाच्वंगु दु। आः निगू हे चाहिँ नेवाः व तामाङ छथाय् ल्वाकछ्याना तइबलय् दकलय् भिं धइगु हे नेवाः ताम्सालिङ खः। अय्जूगुलिं आः छुं जुयाः अन चाहिँ पार्टीयु व्हिप जुयाः आः नेवाः ताम्सालिङ नं मखु, नेपाल मण्डल नं मखु, बागमती धकाः वये नं फु, अथवा राजधानी प्रदेश धकाः वये नं फु। तर अथे जुइबलय् झी नेवाःत जुइमा, तामाङत जुइमा, अथवा थ्व चाहिँ न्हापांनिसें झीसं चाहिँ जनतायु मुक्तियु लागि, जनतायु म्हसीकायु लागि ल्वाना वइच्वंपिं चाहे बर्मुत जुइमा, चाहे नेवाःत, चाहे तामाङत जुइमा, व कथं स्वये खःसा चाहिँ झीसं छुं जुयाः अथे जुल धाःसा आः थ्व गु एकता जुयाः चाहिँ नेकपा जुयाच्वंगु दु, उकियु च्वय् नं झीयु चाहिँ जनजाति, आदिवासी, तामाङ, नेवाःतय्यु गु चाहिँ आः च्यूताः खः, आः गुपति चाहिँ झीसं आः इमिसं छु याइ ला धकाः चाहिँ अनंनिसें सुरु जुइ, आः थुमिसं याइ मखु धकाः विद्रोह अन हे सुरु जुइ। अय्जूगु कारणं यानाः नं थ्व चाहिँ नेवाः ताम्सालिङ बाहेक मेगु नां तयेगु धइगु चाहिँ थनयु नेवाःतय्त, थनयु तामाङतय्त धोका बियु ज्या जुइ। सुनानं चाहे नेवाःत जुइमा, चाहे तामाङत जुइमा, थुकियु एगेन्स्टय् वन धाःसा इमित चाहिँ तामाङ व नेवाःतय्सं त्वःती मखु थें च्वं जितः। छुं जुयाः चाहिँ नेवाःत पासापिं यःगु च्वं अप्वः जुयाः नेपाल मण्डल जुवल, ताम्सालिङ मवल धाःसा नं ताम्सालिङ लागायु मकवानपुर जिल्ला आः अन चाहिँ 3 नम्बर प्रदेशया राजधानी दु। तामाङतय् दकलय् अप्वः ल्याः दुगु, जनसंख्या दुगु थाय् मकवानपुर हे खः। अनंनिसें आन्दोलन सुरु जुइ अवस्था जुइ। अले अथें जुं जुं आः झीगु काभ्रे, नुवाकोट गन गन चाहिँ तामाङतय्सं आः चाहिँ थ्व नेकपायु गुपति यदि व कथं निर्णय वल धाःसा आः चाहिँ दुर्भाग्य जुइगु चाहिँ जिं खनागु चाहिँ स्पष्ट रूपमा खनागु चाहिँ थ्व हे खः। धायेबलय् चाहिँ छिगु धापू कथं चाहिँ नेपाल मण्डल धकाः नां वल धाःसा नं तामाङतय्सं स्वीकार मयाइ, अन छगू कथं पार्टीगत रूपं, मेगु हिसाबं, मुद्दागत रूपं विद्रोह जुइपति संघर्ष क्वहां वनी सम्भावना त खने दु जुल। नेवाः ताम्सालिङ वल धाःसा समस्या समाधान जुइ जुल। छिगु धापू कथं बागमती वल धाःसा। नेवाः व गु आः नं चाहिँ उखुन्हु नेवाः व तामाङत जानाः चाहिँ विद्रोह याइ छिगु भनाइ। उखुन्हु जक जिं फुक्क सकल नेवाःत चाहिँ थ्व नेपाल मण्डलया पक्षय् दु धकाः जिं मधया। छाय् उखुन्हु जक नेवाः व चाहिँ नेपाल गुपति ताम्सालिङया राजनीतिक चिचिधंगु चाहिँ सम्मेलन जुल। उकिया छु जुल जिं मवना, तर उकिया लिच्वः अन जूगु राजनीतिक सम्मेलनयु नं सहमति छु खः धइबलय् नेवाः ताम्सालिङयात चाहिँ स्वीकार यायेगु धकाः नेवाःतय्सं धयाच्वंगु दु। नेवाःतय्सं व स्वीकार याना हःगु दु। अय्जूगुलिं नेवाः व तामाङतय्सं स्वीकार यानागु नेवाः ताम्सालिङ मवल, ताम्सालिङ नं मवल धाःसा आः चाहिँ नेवाः व तामाङपिं जानाः हाकनं चाहिँ थ्व राज्य सरकारया विरुद्ध थ्व चाहिँ झीगु थगु प्रदेश, थगु लागा, थगु गुपति चाहिँ म्हसीकायु जो गु थ्व 3 नम्बर प्रदेश छगू हे जक चाहिँ न्हापांनिसें झीसं चाहिँ गणतन्त्र वये न्ह्यःनिसें झीसं सः थ्वय्काच्वनागु चाहिँ आः वइच्वंगु दु, नक्सा जक थ्यंगु दु, नां जक चाहिँ मजूनि। आः उकिं झीसं मिले जुयाः व नां नं तये मफुत धाःसा आः नेवाः व तामाङ बिचय् नं आः चाहिँ अलग अलग जुइगु। अथवा नेवाः व तामाङ मिले जुइ धइगु नं थ्व 3 नम्बर प्रदेशयागु नामाकरणं चाहिँ व चाहिँ गुपति रिजल्ट पिहां वयेगु चाहिँ अप्वः सम्भावना दु। अय्‌जूगुलिं आः चाहिँ झीसं नेवाः ताम्सालिङ अथवा नेपाल मण्डल बागमती अथवा राजधानी प्रदेशया खँ मखु, झी नेवाःत व तामाङत जानाः नेवाः ताम्सालिङ जुल धाःसा छु छु जुइ ले? स्वनिगः दुनेया चाहिँ गन गन चाहिँ नेपाल भाषा छ्यलाबुला जुइ? स्वनिगः पिने चाहिँ गन गन चाहिँ तामाङ भाषां छु छु छ्यलाबुला जुइ? गन गन साइनबोर्ड छु छु तामाङ भाषा तयेमाःगु खः, गन नेपाल भाषा तयेमाःगु खः? व किसिमया झी सल्लाह याना वनेमाःगु थासय् झी दुने हाकनं ल्वाना च्वनेमाली अवस्था वइ। अय्‌जूगुलिं जितः चाहिँ व मनय् चाहिँ थुलि नं चाहिँ जिगु अलि व विश्वास मरु कि थ्व चाहिँ नेपाल मण्डल जुइ, थ्व बागमती जुइ, थ्व राजधानी प्रदेश जुइ, थ्व जुइमाः धइगु हे नेवाः व ताम्सालिङ खः। नेवाः ताम्सालिङ धकाः नां तयेबलय् चाहिँ खस आर्य समुदाय या चाहिँ नेवाः तामाङ बाहेकपिं नं थन दु जुल। जनसंख्या ल्याखं धायेमाल धाःसा खस आर्य 1 नम्बरय् दु। थन चाहिँ 3 नम्बर प्रदेशय् सिंगल सिंगल कायेगु खःसा वय्‌कःपिन्सं नं स्वीकार मयाइपति अवस्था वये फुनि सा मखु ला? अज्याःगु जुइ मखु। छाय् जुइ मखु धइबलय् जिं न्हाचः हे धया नि। झीगु थ्व म्हसीका आन्दोलनया झ्वलय् गु माओवादीतय्‌सं, एमालेतय्‌सं, कांग्रेसतय्‌सं, चाहे नेवाःत दयेमा अन दुने, चाहे चाहिँ बर्मुत दयेमा, चाहे तामाङत दयेमा, इमिसं ताम्सालिङ लागा धकाः थुयाच्वंगु दु। इमिसं नेवाः मण्डल धकाः थुयाच्वंगु दु, नेवाःतय्‌गु थ्व लागा धकाः थुयाच्वंगु दु। दक्वसिनं थुयाच्वंगु दु। बर्मुपिन्सं स्यू, प्रचण्ड नं बर्मु हे खः नि। ताम्सालिङ धकाः ग्वःकं व नवाये नं। ओली साहब जो आः प्रधानमन्त्री दु, वसपोल नं, वय्‌कःपिन्सं नं न्हापा चाहिँ थ्व तामाङतय्‌गु ताम्सालिङ धकाः छथाय् निथाय् यक्व थासय् नवाये धुंकूगु दु। अय्‌जूगुलिं थ्व चाहिँ झीगु चाहिँ बर्मुपिन्सं मयाये धुंकूगु। छि व झी मिले मजूसा बर्मुपिन्सं चाहिँ म्हितेगु थाय् ला दइ नि व ला। इमिसं चाहिँ सनेगु थाय् ला दये दइ नि। इमित झीत चीकेगु थाय् दये दइ। अय्‌जूगुलिं झीसं थःथः दुने चाहिँ सहलह ब्याका बांलाक चाहिँ ब्याक छलफल यानाः गथे वंसा नेवाः व तामाङया थन चाहिँ पहिचान दइ, अले चाहिँ झी चाहिँ विकासया चाहिँ न्ह्याः वने फइगु, विकास वने न्ह्यः चाहिँ थथे जुयाः ल्वानाच्वन धाःसा झी गबलय् चाहिँ झीगु तामाङ भाषाया विकास, गबलय् नेवाः भाषाया विकास यायेगु झीसं? नेवाः व तामाङतय् दथुइ ल्वाकेगु लागि नं नेपाल मण्डलया चाहिँ मेगु नां चाहिँ हयाः चाहिँ ल्वाकेगु ज्या नं यानाच्वन धइगु छिगु आशय खः ला? जिगु आशय व हे खः। नेपाल मण्डल धकाः आः गु नेवाः पासापिन्सं नेवाः व तामाङतय्‌गु चाहिँ गु छकः मखु, निकः मखु, यक्व पटक च्वनाः चाहिँ नेवाः ताम्सालिङ धकाः चाहिँ गु चाहिँ झीसं चाहिँ हयाच्वंगु दु। व चाहिँ छम्ह तामाङं याना हयागु नं मखु, छम्ह नेवाः याना हयागु नं मखु। झी तामाङ व नेवाःतय्‌गु गु संघ संस्थात च्वनाः ताम्सालिङ संयुक्त संघर्ष समिति व नेपाल मण्डलया गु चाहिँ झीगु चाहिँ मंकाः दबू कथं च्वनाः इमिसं चाहिँ दय्‌कूगु चिजयात झीगु छम्ह निम्ह सांसदं चाहिँ थ्व स्यंके मज्यू। पासापिन्त जिगु इनाप नं थ्व खः, झीगु प्रदेशया सांसद पासापिन्त थ्व जिगु इनाप नं खः। स्यंके मज्यू, झीगु समाज दय्‌केगु खः आः। नेपाल मण्डल तयाः छु झीत द्याक परे जुइ? ताम्सालिङ जक तयाः थ्व स्वनिगःयात छु चाहिँ द्याक परे जुइ? अथे मखु, झी नेवाः व तामाङत जाना वनेमा, अय्‌जूगुलिं नेवाः ताम्सालिङ हे तयेमा धइगु जिगु चाहिँ विचार खः। जितः नं न्हापा चाहिँ नेवाः व ताम्सालिङ धइबलय् तामाङत 10 जिल्लाय् चाहिँ पुरा चाहिँ बहुमत दु। तामाङ ताम्सालिङ जुइमाः, अले नेवाः वयेमाः थासय् नेवाः जुइ धुंकाः तामाङ छाय् जू मयः थ्व। नेवाः ताम्सालिङ मज्यू धकाः जिं विरोध यानागु खः। तर अथे विरोध जक यानाः झी नं छुं याये फइ मखु। अय्‌जूगुलिं मिले जुयाः वनेगु मेगु विकल्प मरु। विकासया निम्तिं नं झी विकास नाप नापं चाहिँ नेवाःत न्ह्याथाय् नं दु। झी दोलखाय् वंसा नेवाः व तामाङपिं नापं हे दु। स्वनिगः दुने स्वःसां ला ऐतिहासिक रूपं जिं न्हाचः कना याम्बु महानगरय् याम्बु कोरमा याम्बु ब्रुम धकाःगु स्वनिगःया दकलय् कोर एरियाया शिलालेख अभिलेखत च्वइतःगु व तामाङ भाषां खः नि। तर थनया इतिहासकारं अनआइडेन्टिफाइड वर्ड धकाः च्वइतःगु दु। व ला मखु नि, आइडेन्टिफाइड वर्ड खः नि। याम्बु, खुसिबु, ग्वंगबु, सैंबु, थैबु, झीगु सेन्टर अफ सिभिलाइजेसन थ्व। आः थौंकन्हय् तामाङत राज्य सत्ताया कारणं स्वनिगःया प्यखेरं पिने डाँडाया चोक्काय् थ्यन। न्हापा ला सेन्टरय् दु खः नि तामाङत। मखुसा व गोपाल राज मुल्मी, व सैंजु धइपिं सु, सैंजुजु धइगु सैंजु मखु ला? मुल्मी धइगु तामाङ हे खः नि मुल्मी त। इपिं नेवाः जुयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं नेवाः नेसन दुने नं तामाङपिं दु। अय्‌जूगुलिं झी तामाङ व नेवाःत मिले जुयाः वनेगु बाहेक मेगु विकल्प जिं खनागु मरु। अथे जुल धाःसा विकासया थासय् विनाशया चाहिँ ज्या नं नाप नाप सुरु जुइ। नेवाः ताम्सालिङ नां तयेगु बाहेक विकल्प मरु धइगु चिजय् छिगु अन्तिम निष्कर्ष? जिगु व्यक्तिगत निष्कर्ष जि जक थ्व डिसिजन याना जुइगु मखु, तर नेवाः व तामाङत जाना मवन धाःसा, छप्वः छधी जुया मवन धाःसा थ्व बागमती लागाया विकासया लागि छुं चाहिँ सम्भावना मरु। तिसुतुङ पालुङय् वनीबलय् नेवाःत स्वनिगःया नेवाः व अनया नेवाःत ला छगू हे मखु पाः नि। अनया भाय् अलग दु। झीगु हे नुवाकोटय् अन कागती गाउँय् वनीबलय् नेवाः भाषां खँ ल्हायेगु दु। दोलखाया नेवाः भाय् झीसं मथू। तामाङतय्सं थू बरु, काठमाडौंया नेवाःतय्सं मथू। अय्जूगुलिं झीगु थ्व चाहिँ गुपति म्हसीका दु, थ्व चाहिँ ताम्चालिङया प्रभावया कारण खः। अय्जूगुलिं नेवाःतय्सं गु आः नेवाः धकाः झीगु नेसनया रूपं कयाच्वंगु दु, नेपाल मण्डलं नेवाः नेसन वइ मखु। अथवा नेपाल मण्डल वःसां नं च्वनीगु दुने स्वंगू जिल्लात दय्केगु खःसा तामाङतय्गु सहकार्य दु। तामाङतय्गु सहमति उकिं छुं चाहिँ विरोध दइ मखु। ऐतिहासिक रूपं स्वनिगः दुनेया याम्बु, खोप्रिङ धयागु तामाङ भाषा खः। यलयात हेराङ धयागु व नं खः। फस्पिङ धकाः गु फर्पिङयात धयाच्वंगु व नं तामाङ भाषा खः। जिमिसं तामाङतय्सं व क्लेम यानाच्वंगु मरु। स्वनिगःया स्वंगू जिल्लायात नेपाल मण्डल धाःसा तामाङतय्गु विरोध जुइ मखु, अलग स्टेट दय्के फःसा। तर पिनेया गु चाहिँ काठमाडौं राजधानीया प्यखेरं दुपति चाहिँ 8-10 वटा जिल्लाया तामाङ बाहुल्य क्षेत्र तामाङतय्गु थुंसा भाप्सा केसा, the land of origin, the land of birth, the land of migration of Tamangs। थ्व लागायात चाहिँ अलग नां तया जुइबलय् तामाङतय्सं ला गय् यानाः चाहिँ सुंक च्वने फइ? सुंक च्वंसां नं व इतिहासय् छन्हु मखु छन्हु ला व छगः चाहिँ विस्फोट ला जुइ हे जुइ नि। गोर्खाली उपनिवेशवाद अझ ल्यं दनि। व गोर्खाली उपनिवेशवादं झीत स्यना तयु, इमिसं चाहिँ ल्यंका तयु चाहिँ अवशेषयु कारण, व संस्कार झीके दयाच्वंगु कारण थौंकन्हय् झी एक आपसय् थःथः म्हसीकायात अझ नं झीसं म्हसीका बी मफयाच्वंगु दु। नेवाःतय्सं तामाङयु म्हसीका मबियु खः, तामाङतय्सं नेवाःयु म्हसीका मबियु खःसा झी छाय् चाहिँ आदिवासी, झी छाय् ल्वानाच्वनेगु? न्हापा ला गोर्खाली एकीकरण धकाः यानाच्वंगु, जिं ला एकीकरण गबलें माने यानागु मखु, थ्व ला उपनिवेशवाद खः। कन्टेम्पोरेरी अबलय् चाहिँ युरोपय् दक्व चाहिँ बेलायती उपनिवेश, स्पेन उपनिवेश, फ्रेन्च उपनिवेश, थ्व गोर्खाली उपनिवेश खः। उपनिवेश आः नं ल्यं दनि नेपालय्, नां जक वन। थन अझ नं प्रजातन्त्र वःगु मरु, गणतन्त्र वल। गणतन्त्र दुने अझ नं गोर्खाली उपनिवेशवादयु केन्द्रीय एकीकृत गुपति भाषा संस्कृति व चाहिँ धर्मयु गुपति चाहिँ राज्य सत्तायु चाहिँ गु बल अझ नं ल्यं दनि। अय्जूगुलिं झीसं चाहिँ खय् भाय् जक यात नेपाली भाषां। झी नेवाःत नेपाली मखु, तामाङपिं नेपाली मखु। अय्जूगुलिं झी गुलि नं आः गणतन्त्र वये धुंकाः चाहिँ थ्व प्रजातन्त्र, गणतान्त्रिक प्रजातन्त्र वये धुंकाः नं झीगु नेवाः मुख्यतः चाहिँ प्रदेश सभायु सांसद पासापिन्त जिगु इनाप छु खः धाःबलय् झी नापं जाना वनेमा, बरु छु नां तयेगु खः? मखु, नेवाः मण्डल ताम्सालिङ नं तयेगु खःसा ज्यू, अन नेवाः ताम्सालिङ हे धायेमाः धयागु मखु। व झीसं बांलाक चाहिँ तामाङ गुलि नं चाहिँ विज्ञत व तामाङ सांसदपिं नाप च्वना नेवाः व तामाङपिनिगु सहलह ब्याका बांलाक झीसं चाहिँ छलफल याना जक निर्णय वंसा बांलाइ धयागु जिगु। निगू नं, तामाङयु नं, नेवाःयु नं, निगू नं चाहिँ अन नां दयेमाल, पहिचान दुथ्यायेमाल धइगु छिगु चाहिँ धापू जुल। प्रस्तावित रूपय् नेवाः ताम्सालिङ प्रदेश चाहिँ आः गुकथं यो छगू कथं अभियान जुयाच्वंगु दु, थ्व खँय् सहमत जुया वनेमाः धइगु छिगु धापू। जिगु इनाप चाहिँ व हे खः, तामाङतय्सं चाहिँ आः न्हापा इतिहासंनिसें गोर्खाली उपनिवेशयु न्ह्यःनिसें नं गुलि सह याना वइच्वंगु, अझ नं सह याना नेवाः ताम्सालिङ धकाः तामाङतय्सं कयाच्वंगु इलय् आःयु चाहिँ थौंकन्हय्यु लोकतान्त्रिक गणतन्त्रयु झ्वलय् हाकनं थथे जुल धाःसा थ्व बर्मूप्यसं धइच्वंगु थ्व नेपालयु चाहिँ गणतन्त्र चाहिँ थ्व तसकं चाहिँ नेपालत मल्वः, थ्व चाहिँ ज्यालगय् मजू धकाः धइच्वंगु खँ चाहिँ प्रमाणित जुइगु ज्या झीसं छाय् यायेगु, झीसं छाय् न्ह्याकेगु धइगु जिगु चाहिँ इनाप नं खः। अजित मानजी, छिं ई बियादिल, थन थ्यंक झायादिल, नेवाः भासं थुलिमछि खँ कनादिल, छितः यक्व यक्व सुभाय्, ज्वजलपा, फय्फुल्ला। छिगु थ्व चाहिँ इन्डिजिनस टेलिभिजनयु नेपाल भाषायु ज्या छगू कथं गु तामाङतय्यु सः नेवाः गु पासापिंयु दथुइ चाहिँ थ्यंकेगु निंतिं छिं गुपति जितः थ्व अवसर बियादिल, थ्व ई बियादिल। छिगु थ्व इन्डिजिनस यो टेलिभिजनयु नेपाल भाषायु थ्व ज्याझ्वःयु सकल चाहिँ परिवारजनपिन्त दुनुगलंनिसें सकल ताम्सालिङयु तामाङपिनियु पाखें नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। सुभाय्, ज्वजलपा। ज्वजलपा। थ्व हे वइगु असार 2 गते शनिबार खुन्हु ख्वप महेश्वरी ब्याङ्क्वेटय् जुइत्यंगु ख्वप कल्चरल इभ 2075 स्वझ्याःया निंतिं सकसितं दुनुगलंनिसें इनाप यंकाच्वना। मू पाहां ख्वप नगरपालिकाया मेयर सुनिल प्रजापति, विशेष पाहां ख्यालि जुजु मदन कृष्ण श्रेष्ठ, नाप नापं येँ, यला, ख्वपया नांजाःपुं कलाकारपुं। टिकटया मू खः 1000 जक। डिनरया नं व्यवस्था दु। टिकटया निंतिं स्वापू 9841257065। 9849125548, 9851115737, 984921700, 9841552081। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति, खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ, मनोरञ्जनया दबू नेवाः लय्। 22थँ सनिलया 6:30 ताःइलय्, सुथसिया 5:30 ताःइलय्, न्हिनेसिया 12 ताःइलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवाः लय्।